उठ गई महारानी, यो कोई टाइम है के उठण का? के मतलब है तेरा? क्यां तै उठती ए टाडै है? उठदे टाडूं? नू देख, दोपहरा सिर पै चढ़ रह्या सै तेरै। हाँ तो के करूं, रोजे सिर पै आवै यो तै। जब आदमी की नीत ना हो ना काम करण की, तो नूए सिर पै आया करै। ऊपर तेरे संस्कार घणे बढ़िया दे राखे तेरे घर आळां नै। घणी फालतू नी, मेरे ती कह ले 100 बै, घर क्यां ती नी पहुंच जाएगी। ओहो, मैं तो डर गई। डर गई? खड़ी होकर ना काम कर लिया कर। कोना करूं। क्यां तै कोनी करै भाई? मेरी मर्जी। तेरे बाप नै नौकर ल्या के छोड़े थे के? मेरे बाप नै ठेका ना ठा राख्या थारे घर के में नौकर ले आवै। हमने ठेका ठा राख्या सै फेर तेरा? तू रही नौकर। क्यां खातर नौकर सूं? तो कर ले। तेरी माँ नै भेज राखी तू नौकर म्हारै। खड़ी होके काम करया कर। ठोसा करवा ले ने। तो तू भी करवा ले, आजा। ना करे। खा ले मांडे। ना करे, सो जा। जा, पड़ जा, जा भीतर। हाँ, पड़ जाऊंगी। कोना तो पड़ूंगी। पड़े ना फेर। कोनी, तेरे कहने तो मैं किमे करूँ ए कोन्या। तेरी उम्र में थे ना हम, तो घणाए काम करया करते। तो तेरे बरगी बेशरम बहू आ गई सै। तो तेरे इब आग लाग रही है, इब कर ले। हाँ, छोरा नुए तो ब्याह था मन्नै, तेरे आगे आगे काम करूंगी मैं। एक तलाक तै कोन्या करूँ काम, चाहे तू कितना ही हंगा ला ले। सरकारी नौकरी आळे का ब्याह राखी मेरे बाप नै, बैठ के खाऊंगी। हाँ, तो परवरिश बढ़िया ढाल कर राखी सै, पढ़ाया लिखाया अच्छा, संस्कार अच्छे दिए थे, और औलाद मेरी सै, इस बात नै ना भूले तू। हाँ, औलाद तो तेरी ए है, माँ अपनी ना बनाती, पर मुट्ठी में तो मेरा सै, अर मेरे कहे में चालेगा। तू तो ना मारै फालतू की बकवास, तन्नै चाहिए भिड़न के बहाने, और तो किमे आंदा कोन्या। तो तू क्यूँ आगे अड़्या करै मेरे? तो कित जाऊं घर तै लिकड़ के मैं? घर मेरा है यो, तेरा कोन्या। बहम बहुत कसूते राखै बुढ़ी तू। अच्छा? तेरा घर सै ना, तो तेरे घर में रह तू, मैं तो अपने आदमी गेल रह लूंगी बाहर। तो जा ने, लिकड़ जा ना आड़े तै। हाँ, तो क्यों म्हारी छाती पे खड़ी हो रही सै तू? तो चली जाऊंगी, घणी टाडण की जरूरत ना सै। मैं तो नुए टाडूंगी। रोज की रोज मैं इतनी ना सुणूं तेरी, इब चली जाऊंगी अपने घरां, ठीक है? अगले नै जरूरत होगी तो लिया होगा। इस बहम नै छोड़ दे, इस तरह की बहू की मन्नै भी जरूरत कोनी। तावली करके बिस्तरा लपेट ले और लिकड़ आड़े तै। हाँ तो ठीक है, मैं भी छक ली तेरी रोज की छिक छिक तै। ये छिक तो हम लिए तेरे तै, नाश कर राख्या जिस दिन तै आई सै इस घर में, कदे टाइम पर टूक कोनी दिया, बेशरम किते की। माँ, क्यों खंदा दी तन्नै? पूरा काम तो करवा दिया करती। काम ए करती ना, तो यो कलह कोनी होंदा। सवेरे पहले के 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 होनी चालू होया करती और सांझ ती तो मेरा सिर में दर्द हो लिया करता। माँ, अपना ही तो होया करता। अरे आस पड़ोसी के कहेंगे, अक लड़ाई करके खंदा दी घर नै, भेज दी। पड़ोसियां की थम सुण्या क्यां तै करया करो, थम मेरी सुण्या करो। थमनै नू कोनी दिखा करता के करया करते के नी। रोज घर में रामायण बनी रहा करती। माँ, घर तै बाहर भी लिकड़ना पड़ै, सौ काम होवै हैं। किमे कोनी लिकड़ना पड़ता, थम घणे पड़ोसियां के धोरै जाके मत बैठा करो, ये पड़ोसी तो नाश कराण के होवै। अर माँ नू बता, गई वा तो ठीक, तन्नै घर नै फोन करया उनकै, बाप धोरै, भाई धोरै, के आण लाग रही सै वा? मैं क्यों फोन करूंगी? करेगा अगली का खसम, जो लव मैरिज करके ल्या रह्या सै, उसनै तो सिर पे बिठा राखी सै या। ना उसकी इतनी हिम्मत जो म्हारै आगे बोल जावै। घणी ऊंची ना बोलै माँ, बीमार हो जाएगी। अर तन्नै बेरा आजकल टेम किसा है, गुस्से में गई है, रास्ते में किमे ऊंच नीच होगी ना, घर के जीण कोनी देंगे उनके। जीणा हराम तो म्हारा इब्बे भी कर राख्या सै। अगर मैं ब्याह करके ल्यान्दी रिश्तेदारियां में तै, थोड़ी बहुत दाब रहती ना, ठा ल्याया लव मैरिज करके नै, खुली घोड़ी हो रही सै वा कती, बिना लगाम आली। माँ, बूढ़ड़ा एक बात कहा करता, बोले, "बीती ताई बिसार दे, गई वा गई, तू आगे की देख नै, जो हो रहा उसनै चला तू।" तो भाई मैं के करूं? थमनै के लागै है मैं बेटा बहू का घर उजाड़ कै राजी सूं? अगली खुद कोनी बसा री। माँ, अगर अपनी नीची खेंचण तै भाई साहब का घर बसै है ना, तो आपणा नीची खेंचणी जरूरी है। ये बाल ना धूप में सफेद कोनी हो रहे, घणे ज्ञान ना बांटे। कोई माँ इस तरह आली कोनी जो अपने बेटे बहू नै उजाड़ कै राजी हो, पर जब खुद ए ना बसै तो के करां? माँ, ज्ञान कोनी बांट दिया, या नुए कह है, भाई थोड़ी सी नीची खींचे तै जो घर बसा रह जा, तो खींच ले नीची, अर तन्नै बेरा उसका सुभाव किसा है। छोरा तो बोलेगा, उसनै पल्ला पकड़या तो वा सिर पे चढ़ा ली, इब तू इसका पल्ला पकड़ के इसनै सिर पे चढ़ा दिए। नू करो, मेरा सिर फुड़वा दो तुम। माँ, सात फेरे लिए थे और एक फेरे में वचन भी दिया था कि जो भी काम करूंगा ना, इसकी रजामंदी तै करूंगा। और सही बात का शेर हूँ मैं, गलत का कोनी। ठीक सै बेटा, मन्नै भी 9 महीने तू कोख में राख्या था, खुद गिल्ले में सो के तेरे सूखे में सुआया था। सारी बात इन्ने की मानिए, माँ की नहीं। माँ, जायज बात होगी ना, वा तेरी भी मानूंगा, और जायज बात होगी, वा इसकी मानूंगा, चाहे बेशक भुंडा मुंह कर ले। तू एक काम कर, आड़े तै उठ ले, ना देही बधवा लेगा मेरे तै, कदे बनवाऊं तेरा सही का साथी अर गलत का साथी। खड़े हो ले मेरे तै। ठीक सै माँ, सही बात कह दे ना तो खाण नै भाजै सै। माँ, किमे बात भी होगी, नू रूस कै थोड़ी जाएगा गाम। भाई, बात के होवै थी, दिन रात का कलेश होवै था। अकेली वा ए बहू कोनी थी इस घर में, दूसरी भी सै, उसकी तो चूं की आवाज ना आती। तू ए लव मैरिज करके ले आया था। तो माँ, लव मैरिज छोरी गेल्या करी होगी। मानूं भाई, तन्ने अपनी पसंद तै ब्याह करया सै, पर कम तै कम अगली के स्वभाव तो देख ले। अरे, ल्याके बिठा दिया ये खूंड। माँ, फिर तन्ने अगली का स्वभाव का बेरा पाट गया, तो थोड़ी तू नीची खैंच लिया कर। क्यों घर उजाड़न पर तुल रही है मेरा? हाँ भाई, तू भी मन्ने कह ले। उस टाइम कहूँ थी, बढ़िया बढ़िया रिश्ते आवें थे, कर ले ब्याह। ना, मैं तो इससे गेली ब्याह करूंगा। बड़े बूढ़े ठीक कह गए सैं, गां नाणे की और बहू ठिकाणे की। पर ना, उल्टा चालना था हमने तो, और चाल ल्यो। माँ, अगली का ठिकाणा रह्या, जाके बैठी घर जाके, ठिकाणा ना होता जब के करता मैं? ठीक सै भाई, मैं के करूं, जाके लिया। करो थम अर भुगतूं मैं, ये हाथ पैर जोड़ के मन्ने ल्याणी पड़ेगी। तो लिया फिर, तन्ने तो उसके आगे हाथ पैर जोड़ने जोड़ने, एक बार फिर जोड़ ले। सिर पर धर राखी तन्ने, ना दो मारा उठदी कै, दो मारा बैठदी कै, आपे सीधी सीधी चालै। आज का टेम में कोई ना खावै माँ, ठीक सै? पैड़ी खा लिया करती, चुपचाप बैठी रहा करती। इब देख ले, ना कोई मार छेड़ होई, बात बात में बैठ गया काम। सवेरे उठ के मुंह माथा फूक्या करती मेरा वा लड़ाई कर करके नै। नुए कोनी गई वा। अर जब ल्यावे सै ना पैर जोड़ के नै, तो समझा के ल्याइए। अर एक काम करिए भाई, मेरे धोरै तो छोड़न की टाल मारिए, मन्ने तो एक ए बहू भतेरी, तू ले जाइए अपनी नै गेल्या। गेली ले जाइए? माँ, कहना आसान सै अर करना उतना ही मुश्किल। साथ ले जाके बेरा कितना खर्चे हो जाएंगे। ऊपर तै हो नी, अर मैं ड्यूटी चले जाऊंगा, तो अगली का किस तरह टाइम पास होगा? उसका तो बहुत सोहनी ढाल होगा, उसने एक कोठड़ी में बंद कर दिए, गेल्या वा छोरी हो जाएगी। मेरा और मेरे पोती के बिना जी कोन लागे। तो ठीक। सारी हाण उस फोन में बड़ी रहवै, तू भी बाबू। देख, उन्हें लियाऊं सूं, फिर बैठ के बातचीत कर लेंगे, ठीक सै? पर साथ लेके ना जाऊं। मेरी बात सुन, परे की परे उसने ओड़े ले जाइए, पर एक आध बार मेरी पोती तै मिलवा दिए बस मन्ने तो। माँ, आड़े लेके आऊंगा मैं, कित ना लेके जाऊं, मेरे कन इतना बजट कोनी। राम गाथा ना गावे, जा लिया। हो ले खड़ा। झुंसा आवा सै, मन्ने समझा के चला जा सै, खुद समझने की कोशिश कोनी करते। अरे मैं कुछ कोनी कहंदी, छोटी के बता मैं कुछ कहूँ, वा भी तो मेरी अच्छी चोखी सेवा पाणी करे सै, उससे का सीम जाम रहे सै। जो बात करके लेके आया है ना, उन्हें बातां पर रहिए। अपनी माँ ने समझा दिए, मेरे गेल्या फालतू नहीं करेगी। अरे तो तू भी थोड़ी जबान ने विश्राम दे दिया करे। मैं जबान ने विश्राम दे दूं, इस बात का मतलब के है? मेरे तै ना उठे किसे की बेफालतू की धौंस। पहला बताऊं, कदे फेर न्यू कहवे कि या के करी तने। अपनी बातां पर कायम रहिए। ठीक सै। ठीक सै। झोटी सांड, आप तो खा खा के पड़ रही सै, मैं सुखा राखी सूं। तू गली में क्यों किलकी मारण लाग रही सै? किलकी तो तेरी माँ मारेगी दो दिन पाछा जबर, जब ना सुनेगी गांव वाले ने। चल भीतर हो ले। भीतर हो ले। सारा आके बैठ गया, किसे पे पाणी मंगवा दे गिलास। तेरे बाप के नौकर सां आड़ै, उठ कर ले ले, घर ते तो आई होगी। देख ले, ये लक्षण देख के मैं आड़े तै गई थी। माँ, तू भी डट जा, अर कई तरह तू डट जा, पाणी मैं ल्या दूंगा, पर रोला ना करो। हाँ भाई, पाणी भी लिया और गुलाब के फूल ल्या के नै गेर के तासले में इसके पां धो ले और उस पाणी ने पी जा। न्यू जलेगी या तै। ठीक, इसका तो दर्द सै अक माँ आड़ै किसी गई। तू बोले देख किस तरीके से, जणू मैं तेरी दुरानी जिठानी सूं, तेरी सासू लागूं हूँ मैं। मैं कोन मानदी तन्ने अपनी सासू, सासू है ना, सासू की ढाल रह ले। तो बदल लिया फेर। अरे तू भी डट जा यार, तू भी बराबर की टक्कर दे यार। माँ, इब आया, थोड़ी बहुत आराम कर लेने दे। मन्ने सुनावेगा तू तो, और कोई काम कोनी तने? एक पाणी का गिलास मांग्या था, वो मतरा अंगा ना लागा था। हाँ, हाँ बेटी, लेट जा, तेरे पां भी दाब दूंगी। इस बेशरम ने देख कर कुकर सुणन लाग रहा सै। थम दोनों भाई के करके मानोगे? थमने मेरी कोख तै जन्म ले राख्या सै कि ना ले राख्या? सारी हाण मन्ने सुनवांदे रहो सो। अरे बहू सही है। फेर बहू सै तै पूज्या कर बहू ने, जब तक सेवा होगी तेरी। चल बैठ जा मंदिर में, तेरी धोक मार लियो। चल खागड़ी किते की। ले आई, ल्या, तू ये काम की लिकड़ी। हाँ, इसे पां भी दबा दिए बेटी। अच्छा, और तू भी गेल्या लाग जाइए। देख ले, मैं इसका ठेका सी कम मारूंगी धक्का, गरड़ती जाएगी या, समझा लिया करी ना। डट जा यार, तू क्यों रे सबकी गोदम ठा रखा थमने सर की में अदर। वो हमने ठा रखा है। जीजी, कोई ना, थम पाणी पी लो और आराम कर लो, फिर रोटी सब्जी बना दूं। रहन दे, रहन दे, तू भी घणी सी घाटना सै। और मैं न्यू कहूँ, मैं कोन रहूँ इसका इसमें, मैं तो तेरी गेल चलूंगी। मेरी गेल चलेगी? हाँ। ना, रहना आड़ै पड़ेगा। मेरी माँ की सेवा कौन करेगा? या कर देगी। जीजी, आप भी रह जाइयो घर में, फिर आपके जाए पाछे घर सुन्ना ही रहेगा। जा, अपनी रोटी बना ले। देखी ना इसी जीजी वाली, तेरे आगे सूधी बने थी। अरे कहीं ना तो बकस दे यार, क्यों? तो सारयां ने बकस दूंगी, मैं गेल्यां चालूंगी तो गेल्यां ही चालूंगी, मैं कोनी रहूं आड़े, ना मेरे ते रहा जा इसमें कैस खाने में। तेरा टाइम पास ना होगा, बोर हो जाएगी पड़ी पड़ी। मेरा टाइम पास कति बढ़िया होगा, ठीक, मैं कहने लाग रही, आधी होगी मैं कति सुन सुन के इनकी। अरे क्यां की सोच में पड़ गया भाई? भाई नौकरी भी लाग रहा हूँ, पर जिंदगी झंड सै। सुथरी 24 घंटा उस ट्रेन की पों पों अर वर घर ने खत्म ना होता कलेश। एक बात बोलूं, तन्नै बुरी लागेगी, मगर यो सारा नतीजा तेरी लव मैरिज का है। किसी बावली बात कर रहा है, लव मैरिज का कोनी, यो है नसीब का रोला। अरे तो नसीब क्या करेगा इसमें? यो सारा रोला तेरे लिए बन्नो का पड़ रहा है भाई घर में। भाई थमने तो कमी दिखेगी, बात आवा थमने। भाई कमी आली कोई बात कोनी, जै इसी कमी हो ना तो मेरे लिए भी लिकड़ आए। बात तो एक मुसर तेरी भी सही सै, जबान ना उसकी डटे अर ना डटे माँ की, तो घर में कलेश तो होणा ए सै। थोड़ी बहुत नीची नहीं खींच सके ना वा अर ना माँ। अरे माँ तो कोनी खींचे, मगर लुगाई तो तेरी सै। अरे बैरी समझा तो सके है। आराम तै बोल ले, जब घर में दुबारी को महाभारत करवाणा है ना, तो तेज तेज बोल ले। तो आराम तै बोलूं, समझा तो सके है। खूब समझा ली बा मन्नै तो मेरी ओड़ तै। इब न्यू कह तेरे गैल जांगी, अरे मेरा कै खर्चा हो जाएगा, ऊपर तो छोरी का, इसका, यार तीसरे दिन कहीं मन्नै मार्केट ले चाल। और इसा सुथरा काम होने लाग रहा, तू ले जाएगा तो कलेश मिट जाएगा भाई घर का। और कौन से तेरे कन रुपये मांगा घर आले, मैं बैठा रह चला लूंगा घर का काम। बात तो तेरी भी सही है। देख, कल नू उलाहणा मत दे दिए कि भाई घर मैं चला रहा हूँ, नू कर रहा हूँ, माँ की सेवा पाणी मैं कर रहा हूँ। देख, बीच बीच माँ के छुट्टी आऊंगा तो रे देखभाल मैं भी कर लूंगा भाई। भाई कोई उलाहणा कोन द्यूं, और मैं भी न्यू चाहूँ यो घर बसा रह जा। अरे कलेश मिटण लाग रहा, थोड़ा दुखी हो लूंगा भाई, और के करूँ? दुखी के है यार, के दुखी होणा है? एक माँ सै, एक तू सै, बता के दुखी होणा भाई? भाई दुखी होणा यो ए सै, इब तू बाहर रहण लाग जाएगा उस गेली, तो घर में भी तो आदमी चाहिए। थोड़ा भाई बाहर ही चला जाया करूंगा, बखत आ जाऊंगा, इतनी ही तो सै। चल ठीक सै, मैं गैल लिया जाऊं। भाई देख, छोटा मुंह और बड्डी बात। भाभी ने लेके जा है, सुभाव का मन्नै बेरा सै। आड़ै तो घर आला गेली घुलै है, और उड़ै जब पड़ोसियां गेली घुलेगी ना, तो तेरी इज्जत उड़ेगी उसमें। बात तेरी भी सही है भाई, या छोली घणी है और ना किसी की सुणे, थोड़ा चेत में रहणा पड़ेगा। मैं तो कहूँ था, सरकारी क्वार्टर ले ल्यूं, निस्ताई रहेगी। भाई, फिर तो तू सस्पेंड होगा। क्यों? एक क्वार्टर तो मान ले बड़े साहब के ही पाओगे बराबर में, या किसी ने किमे बोल देगी, तेरी नौकरी जांदी रहेगी। और मेरी सुण, 5-4 हजार रुपये बाद लाग जाएंगे, किते बाहर ले ले, उन लोगों तै दूर, ठीक रहेगा। भाई, इस तै बूझनी पड़ेगी, या जा बड़केगी ना, मन्नै उसे बड़ करणा पड़ेगा, घर जो बसाणा है। वाह वाह, तेरा ब्याह धरती पे एक, इब सारे काम इसने बूझ के करेगा। अरे तेरी भी चालदी होगी किमे। मेरी चाल है इसके नीचे नीचे। आजा। अवनी। अवनी गाड़ी में सुवाया मैं। भाई छोरी खातर पाणी पुणी ले लिए, कदे रास्ते में रोंदे जाओ ना। और मेरी बात सुनो, थोड़ा ध्यान तै रहियो, बाहर का काम सै। घणा ज्ञान देण की जरूरत ना सै, पढ़े लिखे सां हम, सारी बातां जाणां। यार कम तै कम जाती जाती तो रुक जा, आखिरकार माँ सै, थोड़ी प्यार तै बोल ली। प्यार तै बोलण के लक्षण सै इसके, सांडणी किते की। जीजी, मत जाओ ना, म्हारा जी कोन लागेगा, थम चले जाओगे तो। ले जा बेटा इसने, जांदी जांदी मैं माथा ना मारना चाहती, मैं ना चाहती कि मेरे बेटे का दिन खराब जावे आज का। लिकड़ ले आड़े तै, इनके भाषण कोनी खत्म हो 3 दिन तै भी। चाल। चल भाई, और कई दिन बता दे। पूरे चलत्तर करके चलेगा। चाल, छोरी गर्मी मरै सै, आजा। चल। अब तू क्यां खड़ी है? कॉलेज ना दे। कभी चुकता नहीं चुकाए कर्ज माँ बाप का। देख, मैंने जो डिसीजन लिया था ना, एक नंबर का था। सरकारी क्वार्टर लेवाए, के बेरा कितना पुराना पावाए, छात पड़न नै होई रह सै। छोरी का डर रहवै, कदे किते दब जा। और देख, अपन यो घर ले लिया ना किराए पे, पूरा तो घर मिल गया और बढ़िया मिल गया, शांत कति एकांत में। और सरकारी क्वार्टर के तन्नै रुपये मिल जाएंगे, है कि नहीं? सही बात सै। और बात तो मैं सारी सही ए कह्या करूँ, पर तमने सही ना लागती, बेरा ना क्यों। और सुकून? सुकून तो है, सुकून नहीं है? आप, मैं और म्हारी फैमिली। ये थोड़ी बहुत जबान है ना, डांट लिया कर, इतनी चर चर मत बोल्या कर तू, जितना हो ना उतना बोल्या कर। थारा कहण का मतलब के है? इब अपणी माँ आली कसर तम पूरी करोगे? मैं लड़ाई ना करना चाहता, पर मैं कहूँ जब मैं नौकरी चल्या जाऊँ ना, किसे गैल माथा मार के मत खड़ी हो जाइए। मैं घर ते ना लिकड़ूं? मन्ने यो ए काम सै, एक मैं माथे मारती हांडूं सबके गेल्या। यो ही मतलब थारा कहण का है? तू हर बात नै उल्टी क्यों लेके जाया कर यार? उल्टी तुम बात करो तो उल्टी बातां लेके भी नहीं जाऊं। राह सर की बात करनी कोनी आंदी तुमने। मैं कुछ नहीं कहना चाहता, मन्ने शाम नै ड्यूटी जाणा है, ठीक सै? तेरा तो दर्द सै, अक मैं उड़े तै उठ कै आड़ै आगी। मेरे कां चीज का दर्द सै? बिना बात की बात नै मत बढ़ाओ तुम। बात नै मत ना बढ़ावे। तेरा तो न्यू दर्द सो सै, अक मेरी माँ धोरै रहवे, उड़ै सेवा, आड़ै एकला कुरछले उड़ावे तू। मन्नै बेरा है। मेरी तो सुहाणी कोनी तन्नै। तू ओड़ बात नै ओड़ मत ना करया कर तू। तुम काम ऐसे करो हो। क्यों, मैं किते गैर चालूं सूं? हैं? के बेरा मन्नै? तू मेरे कैरेक्टर के ऊपर आंगली मत ठावे, साफ बता रहा हूँ, बहुत हो ली है, बहुत सुन ली है। फिर इतनी तकलीफ क्यों हो रही है? मैं आड़ै आगी तै। आड़ै आगी तै। बता। ठीक सै। छे, ये काम आवे एक तन्नै, उठ कै चाल पड़ा ले, ना सुन ले ना आ जा। माँ, देखिए, घर सुन्ना सुन्ना लागण लाग रहा जीजी के जाण के बाद। अर अवनी भी साथे गई। जी तो बेटी मेरा भी ना लाग रहा, पर के करां, राड़ तै तो बाड़ बढ़िया। कम से कम मेरे बेटे का घर तो बसा लेगी। आड़ै रहती तो खामखा में लड़ाई रहती अर मेरा नाम आ जाता के घर उजड़वा दिया माँ नै। ना माँ, इसी तो के बात थी, पर नू था, जै आपां थोड़ी बहुत सुन ल्याए तो जीजी शायद उरे ही रह जावै। एक बात बता, थारी माँ नै अगर तो कोई नू सुणावे तो थारै कितनी बर्दाश्त होवेगी? माँ, थी गलत जीजी की ये बात, पर नू है धीरे धीरे समझ में आ जावे। आज ना तो काल सुणे अर आपकी, अर फेर काम भी करे अर सेवा भी करे अर। बेटी, तू भी तो अपणे घर नै छोड़ के आ रही सै, अर आज तक तन्नै कदी मेरे तै ऊंची आवाज में बात नहीं करी, के वा ही अलग बहू थी। पर छोड़, वा उड़ै खुश है ना, तो उसनै खुश रहण दे। कोई ना माँ, जीजी कै आज ना तो काल नै समझ में आओगी, अर फेर उरे ही आवेंगी। ठीक सै बेटा, मैं तो यही उम्मीद करूँ हूँ कि उसनै समझ में आवे। बाहर रहणा कोई हंसी खेल की बात थोड़ी ना होवे है। याड़ै जिस तरह खुले हाथ खा लेवे हैं, उड़ै कोनी खाया जावे, और ठोकर लाग के अक्कल आया करे। बेरा रोहित, मैं तो कति परेशान रहण लागी घरां। मन्नै तो इब उसकी शक्ल भी आच्छी ना लागती। जब तै तेरे तै मुलाकात होई है ना, इसा जी करे जा जणू तेरे तै मिल ही जाऊं। मैं बताऊं के, सारी बात ठीक सै, लेकिन उसका मेरे आगै नाम ना लिया कर, मन्नै जमा भी अच्छा को लागे, ठीक है? अच्छा ठीक है, फिर कोन्या नाम लेऊं, पर मैं तो बताऊं हूँ ना। हाँ, तो मन्नै बेरा था, अगला तेरी बात कोन माने ना, तेरा काम चाल रहा। उन्नै तो माँ ए माँ दिखी जा है, मेरे ते तो कोई इम्पोर्टेंस देता ही कोनी। लुगाई खातर है ना, सब किमे एक धणी होया करे, अर वो काबू ना हो तो फिर के रहे? जब भगवान कसम, मेरे तेरे जैसी लुगाई हो तो मैं छोड़ के कोन जा। हैं? हाँ। सही में? और के? ठीक सै, इब तू मन्नै अपनी लुगाई मान ले फिर। 14 ही साल कोनी, कानून कार्रवाई बहुत हो है, पहले तलाक लेणा पड़ेगा, फिर आगे बात चलेगी। तलाक? तलाक तो मैं कोना लूं, पर हाँ, तेरी होण खातर कुछ इसा कांड कर दूंगी, सांप भी मर जागा और लाठी भी ना टूटे। हाय, मन्नै तो बस इतना ही प्यार करण आली लुगाई चाहिए थी, तू तो है ना गलत हाथां में चली गई। हाँ, या बात तो सही है, क्या है, उसनै तो मेरी कदर ही कोन्या। क्यों चिंता करे है, मैं रहा यार कदर करण नै। जमा। बेरा ना, कदे तू भी थोड़े दिन बात करके तू भी कदर ना करे। पागल हो रही है, मैं औरां जिसा कोनी। तू एक बार मुंह ते चीज का नाम ले, चीज तेरे आगे हाजिर। नू कह रोहित आड़े चाहिए तो उसते फोन पाछे कटेगा, पहले तेरे धोरै पाऊंगा। पक्का? पक्का। साथ ना छोड़े ना? देख लिए, मेरा इब भी जी ना लागदा तेरे बिना। इसी लुगाई तो है ना, किस्मत आळां नै मिल्या करे। मन्नै भी कोई पुण्य करया होगा गैलड़े जन्म में, जो तै मिली। अच्छा। हाँ। या बात तो सही है, क्या है, वैसे खूबसूरत तो मैं हूँ ए। देख रेखा, घणी तो कहंदा कोनी, लेकिन जब तक मेरे सांस चाले है ना, इतने मैं तेरा साथ कोन छोड़ूं। अर नू बता, के कांड करण की कहती तू मन्नै पाण खातर? मैं तेरे तै बता तो दूं, पर या बात तेरे मेरे बीच में रहणी चाहिए। यार रेखा, तै तो इस तरह बात करे है जणी मैं बिस्या तै बात करदा हो। एक तै तो है मेरी जिंदगी में, जिसते मैं सुख दुख की बतलाऊं हूँ। हाँ, वा बात तो ठीक है, पर बेरा है, आजकल वो अपने घर क्यां तै बात करे है अर मेरे तै लड़ाई मचा ले है, अर और तो और मेरे ऊपर हाथ भी ठा दे है। तो न्यू बता, कितना बर्दाश्त करूं? किसे तै कोनी होवे। एक बात बता तू, माँ बाप मारी जा है, माँ बाप की चलो मार दे, बड्डे हैं, लेकिन धणी मारदा अच्छा को लाग्या करे, टाबर भी हो रहे हैं। अर ऊं भी ब्याह ने इतने साल हो गए, जिंदगी तो मेरी गेल जीणी है उसने। माँ की मान के, माँ के पल्लू में बैठ के कितने एक दिन जी लेगा वो? थोड़ी भी कदर ना करता यार, न्यू थोड़ी होया करे। किसा लोग मिला है तन्ने भी। चल छोड़ दे ना, मैं भी बावला हो रहा, क्यों जिक्रा करन लाग रहा उसका, चिंता ना करे। मेरा बाबू आ जाए एक बार, मैं बात कर लूंगा, फिर ब्याह कर लेंगे, क्यों चिंता करे तू? देख रोहित, मेरी बात सुन तू, रेलवे में लाग रहा है वो, तन्ने बेरा है सरकारी नौकरी है। जो उसकी मौत ने आपां हादसा बना द्यां, तो अपना रास्ता साफ, मेरी सरकारी नौकरी लाग जाएगी, फिर अपना भविष्य बन जाएगा। बात में दम है, अर इस चीज का तो मन्ने बेरा था, अपने बीच में रास्ता कांटा है, अर जब लग यो नहीं हटेगा, अपनी बात कोन बने। सुन, मेरे धोरे एक दवाई, मीठा जहर, अड़गड़ के दी जा खाणा में, आपे ने मर जा सुसरा, अर नाम भी कोन लागे, बेरा ही कोन पाटा किसे ने, कितनी रिपोर्ट चेक करवा ली चाहिए। अच्छा? हाँ। या और भी बढ़िया बात। अर ऊं नहीं मरेगा तो गला घोट देंगे, आखिरी इलाज तो अपने धोरे सै ही। सही है, तू मेरी गेल्या है ना? जमा, साथी, क्यों चिंता करे है? तो फिर कब ल्या के देवे? के देख रहे बेटा? या? लो। नमक गेर रखिया ना? हाँ, गेर रखिया। किमे ज्यादा नमक गेर दिया, बीपी लो थोड़ी हो रही है मेरा। अच्छा, पड़ गया होगा। के देख रहे बेटा? इसने पूरे दिन फोन मत दिया कर। धोखेबाज लुगाई का ये हो गया, बीपी लो हो गया। एतबार के हो सै, धोखेबाज लुगाई का एतबार के हो सै। सुनो, सुनो के? कौन बोल रहे हो? दवाई इसी दी थी, ये बाटा एक बताओ। हो बिन आई मैं मरवा दे, निरभाग लुगाई हो सै दुनिया या ले ले या। मर्द जाम की एक लाग लुगाई हो सै। दुनिया के एक काम कर, ड्रामा तावले ही चालू कर दे। इनके घर का तेरा फोन कर दूं के? हाँ। अवनी, इधर आ। मैं जाऊं। टेंशन ना ले तू, मैं अपने आप सुलटा लूंगी सारा काम सुथरा ढाल। इधर आ, इधर आ। ठीक है, टेंशन ना ले। चुप हो जा, बाहर चल। हेलो। हेलो। हाँ, परवेश, तेरे भाई का बेरा नी के हो गया, एकदम चक्कर खा के पड़ गया। सैट दे सी ना आ जाओ तम। तो अभी रोण क्यां तै लाग रही, इसा के हो गया? ना बेरा, बोलता ए कोना यो, जल्दी आओ तम। आऊँ हूँ, आऊँ हूँ। बेटा, तेरी के उम्र थी जाण की? इसतै बढ़िया तो भगवान मन्ने ठा लेता। जब मन्ने नू बेरा होता ना कि मेरा बेटा दूर जाने के बाद कदे मेरे धोरे कोनी आवे, तो मैं तन्ने कदे जाण ए नी देती। और मेरे बेटे को तो कोई बीमारी भी कोनी थी। उठ लो ना, माँ बोलण लाग रही। राज, भाई रे, देख माँ आ गया, खड़े हो भाई। भाई देख माँ बोलण लाग रही तन्ने। राज, बोल जा रे। ओ भाई, नू ना करे भाई राज, देख बोल जा। मैं तो बर्बाद होगी, लुट गई मैं तो। जीजी, कंट्रोल करो खुद ने। मेरी बेटी किसने पापा के होएगी? बेटी, मानूं तन्ने इस चीज का दुख है कि अपनी किसने पापा कभी। एक बार तू मेरे कानी भी देख, मैं कितनी निर्भाग लुगाई सूं। मेरी अर्थी मेरे बेटे के कांधे पे जाणी चाहिए थी, और आज अपनी आंखां तै के देखण लाग रही हूँ। भगवान, तू इतना निर्दयी क्यूकर हो सके? तन्ने बहुत गलत कर दिया। इससे बढ़िया तो मन्ने ठा लेता, पर मेरे बेटे के मेरी भी जिंदगी लगा देता। जीजी, उसकी खेती थी और उसने ही काट ली। उसका आगे किसका जोर चाल सके है? सही है। मेरे बेटे का साथ म्हारी किस्मत में था ए कोन्या। सुणे के, उठ ले ना। बेटा। हेलो। हेलो। इंस्पेक्टर साहब? हाँ जी, कौन? जी, परवेश बोलूँ जी। हाँ जी, बोलो। जी, मेरा भाई एक्सपायर हो गया और मेरी भाभी नू कहवै है कि इसका हार्ट अटैक का दौरा आ गया, लेकिन मन्ने ना उनका गळ पर निशान देखे हैं और मेरा डाउट है, तो प्लीज आप जल्दी तै आओ, मैं आपका एड्रेस भेजूँ। अच्छा, चलो कोई बात नहीं, लोकेशन भेज दो एक बार। ठीक है जी, भेजने ला रहा हूँ, बहुत जल्दी आइयो। ओके। ठीक है जी। माँ, रिश्तेदारियां में तो फोन कर दो। के फायदा खुशी, मेरा तो संसार उजड़ लिया इब, के फायदा रिश्तेदारियां में फोन करण का? प्लीज, चाचा और जरा फोन कर। पुलिस? पुलिस किसने बुलाई है? मन्ने बुलाई है। क्यों? मन्ने मेरे भाई की मौत पर शक है। परवेश, किसी बात कहण लाग रहा है? इनके तो हार्ट फेल होया है। हाँ, हार्ट फेल होया है। देखियो जी साहब, ये निशान देखो आप। कोई बात ना। किसा निशान है? किमे लड़ गया होगा, मैं पोस्टमार्टम ना कराण दूं। देखो जी, फालतू टाइम पास करण का कोई फायदा कोनी। और ना म्हारे धोरै इतना टाइम होंदा। भाई, एक काम कर, एम्बुलेंस आ रही। बेटा, क्यों मेरे बेटे ने मरते मरते ने भी दुखी करो थम? हाँ। दुखी कोन करते माता जी, पोस्टमार्टम हो जाएगा, बेरा पाट जाएगा। ना, मैं चीर फाड़ ना होण दूं। मैं बहुत प्यार करा करती माँ इससे। मैं कोनी चीर फाड़न दूं। जीजी, यो भी तो काम जरूरी है। ना। ठीक सै बेटा, थम कहो तो ले जा। ना परवेश। श्याणा, फोन तो करके पूछ लो, रिपोर्ट कद आऊंगी। आया था फोन साहब का, रिपोर्ट आज शाम की आ जाए। नमस्कार। नमस्कार। बैठो। बस बैठना तो की है। हार्ट अटैक तै मौत कोनी हुई। तो जी? गला घोट के मारा गया। गला? जी, बात एक और भी है, मारण वाले एक नहीं, दो हैं। दो? हाँ, दो। एक तो थारे स्यामी खड़ी है, आज जिद इसके छित्तर लागेंगे ना, दूसरा का पता या अपने आप बता देगी। किसी लुगाई सै तू? रिपोर्ट गलत आई होगी। रिपोर्ट गलत कोनी, तू गलत है। आई, जो अपने आदमी की ना हो सकी, वा किसकी होवेगी? सुख दुख में साथ चालना होया करे, ना कि उसने मारना होया करे। और तन्ने तो मेरा बेटा खा लिया। निर्भाग। भाग लुगाई, ए लड़ाई चाल जाया करे, कलेश चाल जाया करे। ए तू न्यारी होगी थी, सब कुछ हो गया था। तन्ने मेरा बेटा क्यों मारया? न्यू बता दे। और मन्ने न्यू बता दे, वो दूसरा कौन था? माँ, मन्ने पहले बता दे। माँ, मैं के करती? मैं भी कति दुखी पा री थी। बस माँ, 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 माँ की रट राख्या करता। मेरी तो किमे कदर ना थी इस घर में। मैं के चाहूँ, के करणा चाहूँ, क्यूकर रहणा चाहूँ, कोई परवाह ही नहीं माणस ने मेरी खुशी की। फिर मैं के करती? मजबूरी थी मेरे। और मैं छोरा ने पसंद करण लाग गई थी। शर्म कोनी आई के? एक छोरे ने प्यार करया करती। ए मेरे छोरे ने तेरे खातर घर छोड़ दिया, तेरे के लव मैरिज करी, जड़े मन्ने रिश्ते देखे ओड़े कोनी ब्याह करया है। ए माँ। कोई बात ना जी, अपने आप ने संभालो। आप चलो। साहब, इन आप भाइयां ने ले जाओ, और वो जो भी है ना, इतनी बुरी सजा दी उनने कि उनकी रूह भी कांप। कोई दिक्कत नहीं है। ले जाओ। रिमांड होगा ना, ये तो पूर्व छोरे ने लव मैरिज करती हाणा भी 100 बार सोचेंगे। जिनके ब्याह हो रहे हैं ना, वे भी अपनी लुगाइयां के ऊपर शक करेंगे। कदे म्हारी लुगाई हमने ना मार देवे। तू औरत नाम पर कलंक है, कलंक। तन्ने तो मर जाना चाहिए। और मैं तो न्यू कहूँ हूँ, अगर यो केस पुलिस के हाथ में नहीं जांदा ना, तो आज की अम्मा तन्ने अपने हाथां तै मार देती। ले जा इसने मेरी अक्खा का है। चलो जी। चली जाते हैं। माँ। माँ। न्यू ना करा माँ, बीमार हो जाएगी। मेरा बेटा। संभालो माँ। के बिगाड़या था इसने भाग लुगाई का? एक गैर मर्द के चक्कर में आकर इसने मेरा बेटा मार दिया। किते तो विश्वास रुको। अरे, के पेट भरे सै दूसरे धोरे जाए तै। म्हारी पूरी टीम की तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। तो भाई, वीडियो तो हमने देख लिया है, इसमें आपां ने एक शिक्षा देने की कोशिश करी गई है कि आजकल क्या चल रहा है, उसके पति ने छोड़ के उसके चक्कर में पड़ जा और उसने छोड़ के उसके चक्कर में पड़ जा। इसमें अपना भी घर बर्बाद होगा और दूसरे का भी घर बर्बाद होगा, जो कि गलत है। और इसमें हमने अपने सिर्फ किरदार प्रस्तुत करे हैं भाई, इस पे म्हारे कैरेक्टर पे उंगली तम उठाइए मत ना। जो म्हारे धोरे स्टोरी आवे हैं, जो फोन कॉल आवे, हमने वो प्रस्तुत कर दिया। या एक सच्ची घटना है भाई, बिल्कुल। हाँ भाई, या भाई यूपी की सच्ची घटना है कि रेलवे में बंदा लाग रहा था और उसका अपने आशिक के साथ मिलकर उसने उसका कत्ल कर दिया। तो भाई, इसका अंजाम के हो है, हमने जितनी कोशिश करी वा ए दिखाई गई है। तो भाई, वीडियो लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंट करके जरूर बताइयो भाई, वीडियो थमने किसी लगी। इसी के साथ जय श्री श्याम।